अइसे तो रतनपुर के चारों दिशा म हनुमान लला ह कोना-कोना म विराजमान हवय। एक प्रकार ले रतनपुर ला चारों डहर ले अपन रक्षा कवच ले घेरे हुए हे, ताकि ये चतुर्युगी नगरी म कोनो अनिष्ट या प्रतिकूलता झन आ पावय। देखव हमर ये रिपोर्ट। गिरजाबंद हनुमान मंदिर म हर साल चैत पूर्णिमा के हनुमान जन्मोत्सव के महापर्व भारी श्रद्धा, भक्ति अउ धूमधाम के साथ मनाए जाथे, जेमा भारी संख्या म श्रद्धालु मन पहुंच के भाग लेथे। ये मंदिर के निर्माण प्रसिद्ध कलचुरी नरेश पृथ्वी देव द्वितीय द्वारा 12वीं शताब्दी म कराए गे रहिस। हनुमान जयंती के पावन अवसर पर सभी के लिए शुभ मंगल कामना करते हुए सिद्धपीठ गिरजाबंद हनुमान मंदिर रतनपुर में जो हनुमान जयंती उत्सव हम लोग मना रहे हैं, इसमें मुख्य रूप से श्री मारुति यज्ञ का आयोजन चल रहा है और हनुमान जी महाराज के आज जयंती उपलक्ष्य में प्रातः 5 बजे ललित आरती किए, 8 बजे हनुमान जी महाराज का प्रातः महाआरती हुआ और जिसमें खीर का विशेष रूप से भोग लगा और अभी भक्तों को बांटा जा रहा है। इसके उपरांत श्री सुंदरकांड का पाठ नौ ब्राह्मणों के द्वारा चल रहा है। अखंड श्री मानस रामायण का पाठ भी चल रहा है और साथ में भजन संध्या का भी आयोजन यहाँ पर बना हुआ है। प्राचीन हनुमान मंदिर, गिरजाबंद हनुमान मंदिर बहुत ही प्राचीन मंदिर है। हम लोग यहाँ पर 1978 में सबसे पहले हनुमान जयंती उत्सव आरंभ किए, जिसमें हमारे श्री भरत लाल पांडे गुरु जी, श्री मथुरा महाराज जी, वर्मा जी और हमारे बड़े पुजारी जी महाराज जो इस समय समाधिस्थ हैं। रतनपुर के ऐतिहासिक हनुमान मंदिर म जेन भव्य मूर्ति विराजमान हे, वो ह अपन निर्माण शैली के आधार म संभवतः देश के अकेला मूर्ति होही। ये मूर्ति म हनुमान लला के स्वरूप अत्यंत ही विलक्षण हे, जेमा हनुमान जी के कंधा म भगवान श्री राम अउ लक्ष्मण बइठे हवय, अउ ओखर पांव के नीचे अहिरावण दबे हुए हे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।